कराची में अगुणो एमएनए निसार पावर खंभजी वियो। गुलिस्तान जोहर ब्लॉक 8 में रात देर से निसार पावर घर में खंभजी वियो है। डॉक्टर नज़ीर पावर जो चवण है त संदस भाव साईं जीएम सैयद जी सालगिरह में शिरकत बाद पहुतो त रात देर से खेस खंभियो वियो है। डॉक्टर नज़ीर पावर अपील कई त संदस भाव के अदालत में पेश करे सण इंसाफ कयो वने। डरकी पुलिस नौजवान के औरताणे आवाज ते हिरखजी अगवा थियण खां बचाए वरतो। एसएचओ डरकी तुफेल भुट्टो बुधायो त औरताणे आवाज ते हिरखाए माण्हुनि के अगवा कंदड़ टोलो डरकी वेझो मौजूद हुजण जी इतला मिलण ते पुलिस कार्रवाई कई। हुन चयो त जवाबदारनि पुलिस के ॾिसी फायरिंग कई, जंहिं जे नतीजे में हिकु एहलकार ज़ख्मी थी पियो, जॾहिं त जवाबदार फरार थी विया। पुलिस बाज़ियाब करायल मीरपुर खास वासी गुलशेर अहमद सोलंकीअ खे वारसनि हवाले करे छॾियो। मेहड़ में अवामी तहरीक जे सरबराह रसूल बख्श पलीजे जी सालगिरह मल्हाई वई। प्रेस क्लब में रसूल बख्श पलीजो जी 90वीं सालगिरह जो केक काटियो वियो। एडवोकेट इम्तियाज जतोई, नजीबुर रहमान महसर ऐं ॿियनि जो चवण हो त रसूल बख्श पलीजो इल्मी अदबी शख्सियत हो, जंहिं सियासी हवाले सां माण्हुनि में शऊर ऐं जागृता पैदा कई। अॻवाननि चयो त रसूल बख्श पलीजे जो ख़्याल सिंध जी तरक्की पसंद सोच रखंदड़ सियासत में कॾहिं बि भरिजी नथो सघे। शहदादपुर ज़िले में खुराक खाते ऐं अलनूर फ्लोर मिल जे सहकार सां सस्ते अटे जा स्टॉल लगाया विया। फूड इंस्पेक्टर अली दोस्त ज़रदारी ऐं अलनूर फ्लोर मिल जे मालिक मीर छुट्टो स्टॉलनि ते बीही सस्ते अघ ते अटे जा थेला विकिरो कया। फूड इंस्पेक्टर अली दोस्त ज़रदारी जो चवण हो त ब्लैक मार्केटिंग खां बचण ऐं अवाम खे रिलीफ ॾियण लाइ स्टॉल कायम कया विया आहिनि। मिल मालिक मीर छुट्टो ॿुधायो त शहर में 1200 अटे जा 10 किलो वारा थेला 43 रुपया किलो जे अघ सां विकिरो कया विया आहिनि। विजिट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।